السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمد للہ رب العالمین، العاقبۃ للمتقین، والصلاۃ والسلام علی سیدی اشرف الانبیاء والمرسلین۔ اللہم صل علی نبینا محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ اللہم بارک علی محمد وعلی آل محمد کما بارکت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ یا ربی لک الحمد کما ینبغی لجلال وجہک ولعظیم سلطانک۔ اعوذ باللہ السمیع العلیم من الشیطان الرجیم، من ہمزہ ونفخہ ونفثہ۔ یا ایہا الذین آمنوا ادخلوا فی السلم کافہ۔ حویدہ آج اپنے زخم پنہاں کر کے چھوڑوں گا، لہو رو رو کے محفل کو گلستاں کر کے چھوڑوں گا، اور جلانا ہے مجھے ہر شمع دل کو سوزے پنہا سے، میں تیری تاریک راتوں میں چراغاں کر کے چھوڑوں گا۔ معزز احباب گرامی قدر، یقیناً ہمارے بزرگ حضرت حاجی صاحب، اللہ تعالیٰ ان کو صحت و عافیت والی زندگی عطا فرمائے، یہ ان کی محنت اور کوشش ہے۔ ایک وقت تھا کہ جب ہم صرف چند لوگ تھے، آج اللہ کی رحمت سے یہ مسجد کا حال تو الحمدللہ بھر گیا ہے، اور حضرت قاری صاحب جب تشریف لائیں گے، میرا ایمان ہے اور غالب گمان بھی ہے کہ باہر والا بھی حال انشاءاللہ بھر جائے گا۔ دعا کریں اللہ تعالیٰ حضرت حاجی صاحب کو مزید اخلاص کی توفیق دے اور اللہ تعالیٰ یہ محنت قبول کر لے، کیونکہ بندہ محنت کر لیتا ہے، اگر اوپر سے قبولیت کے سائن نہ ہو تو پھر محنت کا فائدہ نہیں ہوتا۔ یقیناً یہ محفل بڑی اچھی ہے، اور ہمارے حفاظ حضرت حافظ عبد الرحمن صاحب اور اسی طرح حافظ عثمان صاحب، انہوں نے عظیم کتاب قرآن پاک کی تلاوت نماز تراویح میں مکمل کی ہے، تو خوشی کا موقع ہے۔ اس موقع پہ گفتگو یا سبق سنانا جو بنتا تھا وہ یہی تھا کہ قرآن کے حوالے سے بیان کیا جائے، لیکن آج کی اس ملاقات میں ذرا میں معمول سے ہٹ کے گفتگو کروں گا، کیونکہ آج کل معاشرے کے اندر ہر بندہ پریشان ہے، تو اس حوالے سے صرف دو باتیں عرض کرنی ہیں۔ ہماری کوشش ہوتی ہے آنے والے بھائیوں کی جھولیوں کو، دل و دماغ کو بھر کے بھیجیں علم کے ساتھ، اللہ جتنی توفیق دے۔ تو آپ ساتھی صرف دل جمی کے ساتھ چند منٹ، میں کوئی واعظ خطیب نہیں ہوں، سادہ سی باتیں ہیں، سادہ سے لوگ ہیں، یہ آپ کی محبت ہے، آپ مجھے برداشت کرتے ہیں اور سنتے ہیں، تو انشاءاللہ آپ تشریف لائے ہیں تو آپ کو فائدہ ہوگا انشاءاللہ۔ ہم نے یہاں سے سفر کرنا ہے تو میں اس گاڑی کا انتخاب کروں گا جس پر مجھے اعتماد ہے کہ یہی گاڑی مجھے سیدھا لاہور لے کے جائے گی۔ میں اس گاڑی پہ کبھی بھی نہیں بیٹھوں گا جس پر مجھے اعتماد نہیں ہے، کیونکہ کہیں ایسا نہ ہو کہ مجھے ملتان لے جائے۔ میں نے کاروبار کرنا ہے، اس بندے کو اپنا بزنس پارٹنر، اپنا حصے دار بناتا ہوں کہ جس بندے پر مجھے اعتماد ہے، یقین ہے۔ بچوں کی تعلیم کا مسئلہ ہو، پورا شہر چھان بین مارتا ہوں، اس سکول کا انتخاب کرتا ہوں جہاں پہ مجھے یقین اور اعتماد ہے کہ یہ سکول میرے بچوں کو صحیح تعلیم بھی دے گا اور اچھی تربیت بھی کرے گا۔
चाहे किस कदर महंगा स्कूल ही क्यों ना हो। इसी तरह मुझे 10 रुपए की भी कोई चीज खरीदनी है, पूरा शहर छोड़ के, बाजार छोड़ के उस नुक्कड़ पे रेड़ी लगाने वाले के पास चला जाता हूँ, क्योंकि मुझे इत्मीनान है मैंने उससे सब्जी लेनी है तो वो मुझे खराब सब्जी शापर के अंदर नहीं डाल देगी। इत्मीनान पे दुनिया कायम है। अल्लाह ताला ने कहा आप इत्मीनान करें अपने भाई पे, अपने बिजनेस पार्टनर पे, दुकानदार पे, बीवी पे, बच्चों पे, माँ बाप पे, दोस्त अहबाब पे, उस्ताद पे, लेकिन इससे हट के अगर सबसे ज्यादा इत्मीनान आपने करना है, आंखें बंद करके, वो मेरे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जात है। बाकी सब की जात और बात अपनी जगह सब झूठी हो सकती हैं, मैं और आप झूठे हो सकते हैं, लेकिन कायनात की बात, कायनात के इमाम की बात नहीं झूठी हो सकती। ये हमारा ईमान और अकीदा है। नबी अलैहिस्सलाम मक्का से मदीना तशरीफ ले गए और अंसार सहाबा में से हजरत अब्दुल्ला बिन अमर बिन आस रजी अल्लाह ताला मेरे नबी अलैहिस्सलाम की हर बात को लिख लेते और हर वक्त नबी अलैहिस्सलाम की बात लिखते। कायनात के इमाम अलैहिस्सलाम कभी गुस्से में हैं, कभी खुशी में हैं। कुछ सहाबा ने कहा कि अल्लाह के नबी अलैहिस्सलाम गुस्से में होता है, कायनात के इमाम अलैहिस्सलाम खुशी में हैं, तो हर बात लिख लेता है। कम से कम लिखने से पहले पूछ लिया कर, आका ये आपकी जुबान से निकले हुए अल्फाज हैं, क्या मैं इसको लिखूं या ना लिखूं? कोई बात लिखने वाली होती है, कोई नहीं लिखने वाली होती। सहाबा इकराम ने इतनी बात की, अब्दुल्ला बिन अमर बिन आस ने लिखना छोड़ दिया। कायनात के इमाम अलैहिस्सलाम ने चंद दिन गुजरते हैं पूछा, कहा अब्दुल्ला पहले तू मेरी हर बात को लिखा करता था, जो मुझसे निकला तेरे हाथ में कलम था, दूसरे हाथ में वर्क था, तो लिखता रहता था, अब क्या बात है लिख क्यों नहीं रहे? कहा आका मुझे फलां फलां सहाबी ने मना कर दिया है। कायनात के इमाम अलैहिस्सलाम ने कहा अल्लाह की कसम, उस जात की कसम जिसके कब्जा कुदरत में मोहम्मद की जान है, इस जुबान से जो कुछ भी निकलता है हक है, सच है, इसके अलावा कुछ भी नहीं निकलता। इसलिए अब्दुल्ला जो कुछ भी हो लिखा कर, क्योंकि आसमान वाले रब ने मोहर लगा दी है, वमा यंतिकु अनिल हवा इन हुआ इल्ला वह्युन यूहा, आसमान से वही उतरेगी तो मेरा नबी अपनी जुबान को हरकत दे के बोलेगा, इसके अलावा बोल सकता नहीं है। तो इसलिए इस दुनिया में अगर सबसे ज्यादा इत्मीनान करना है तो किससे करना है? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम की जात पे इत्मीनान करना है। किन पे इत्मीनान करना है? नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरामीन पर अमल करना है। लेकिन दुख और अफसोस की बात यह है, हम दुनियादारों की बातों में आकर, ये हमारे सामने मोबाइल है, सोशल मीडिया को देखकर और व्हाट्सएप, यूट्यूब, फेसबुक, टिकटॉक, हालात को सामने देखकर लोग इस तरह कह रहे हैं, लेकिन मदीने वाला का फरमान जो वो कह रहा है, लेकिन एक तरफ हमारा मुआशरा है, चलो उनकी बात को छोड़ देते हैं, इसकी बात को मान लेते हैं। अल्लाह की कसम इतनी वजह से हमारे शबो रोज के मामलात सारे उलझ कर रह जाते हैं, सब निजाम दरम बरम हो जाता है। सिर्फ दो बातें और मेरी बात खत्म। पहली बात, अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया मन सल्लल फज्र मअल जमाती फहुवा फी जिम्मतिल्लाह। आज मैं घर से निकलता हूँ, मुझे खदशा होता है कि कोई मेरे ऊपर हमला ना कर दे, मेरे पास पैसे कुछ ज्यादा हैं, मुझे इस बात का डर है कि कहीं मुझसे कोई वारदाती डाकू मेरे पास आकर गन पॉइंट पे ये रकम मुझसे छीन कर ना ले जाए। और मैं घर से बाहर निकलता हूँ, 100 इलाके के अंदर हासदीन हैं, दुश्मन हैं, और इस बात का खदशा है कि 2 बॉडीगार्ड इधर हों, 2 इधर हों, आगे पीछे, और मैं इनके एक हिसार के अंदर
चलता फिरता जाऊं ताकि ये मेरी हिफाजत करें और मेरे दुश्मन मुझ पर हमला ना करें। यही बात है। लेकिन कायनात के इमाम अलैहिस्सलाम ने फरमाया, लोगों ये है बंदों ने बंदों की सिक्योरिटी करनी। मुझे वो बड़ी अच्छी तरह याद है कि ललियानी का टूल प्लाजा है और सत्तोकी का रहने वाला एक नौजवान है और बड़े लोग उसकी आवाज से कांपते हैं, डरते हैं। जब मैंने ये खबर सुनी थी कि उसके जो गार्ड थे वो पहले मारे गए और उसको भी मार दिया गया, लेकिन वो उसकी हिफाजत करने वाले कहाँ गए? हाँ, ये दुनियादारों पर हम इत्मीनान करते, उनको अपनी हिफाजत के लिए दाएं बाएं रख लेते हैं, लेकिन कायनात के इमाम अलैहिस्सलाम ने जो बयान किया था, जो हमें हुक्म दिया था, आज हम उसको भूल गए। क्यों ना हम अपनी सिक्योरिटी के लिए माली एतबार से हो या जिस्मानी एतबार से हो, हम उस पैगंबर की हदीस पर अमल करके अपनी सिक्योरिटी को मजबूत करें। कायनात के इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम ने कहा, जो बंदा फजर की नमाज जमात के साथ पढ़ लेगा, फजर की नमाज जमात के साथ पढ़ लेगा, अल्लाह के पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम की सच्ची और सुच्ची नबूवत वाली जुबान से निकले हुए अल्फाज हैं। कहा वो बंदा ऐसे है जिस तरह अल्लाह ताला सारा दिन उस बंदे की हिफाजत करते हैं। आज फजर की नमाज बिस्तर पे गुजर जाती है। रमजान है, बड़े शौक से आते हैं। दुआ करें अल्लाह बाकी 11 महीनों में हमें यही शौक अता फरमाए। लेकिन सच्ची बात यह है, रमजान गया, हमारी नमाजें भी जमात के साथ गई। वो सुस्तियां हैं, बिलखुसूस फजर की नमाज बिस्तर पे सोए हुए गुजर जाती है। जनाब माँ कहती है, सारी रात मुंडे ने काम किया है, सारी रात पढ़ाई करता रहे, चलो 10 मिनट होर सो लैन दे, कोई नहीं, हाले केरा सूरज निकला है। कायनात के इमाम अलैहिस्सलाम ने कहा था, जो फजर की नमाज जमात के साथ पढ़ेगा अल्लाह उस बंदे की हिफाजत करेगा। हजरात, मैंने हदीस पढ़ी थी, मेरा ईमान था, ऐसा मेरा यकीन था, लेकिन अल्लाह की कसम 2020 के अंदर सऊदीया से एक अरबी शेख हमारे इदारे के अंदर तशरीफ लाते हैं और फजर की नमाज पढ़ाते हैं। अल्लाह की कसम झूठ वाली बात नहीं है, मैं मिंबरे रसूल पे बैठा हूँ। उन्होंने फजर की नमाज पढ़ाई और फजर की नमाज पढ़ाने के बाद यही हदीस बयान की जो मैंने आपको बयान की है, और इसके साथ बड़ा ही खूबसूरत वाकया बयान किया। कहते हैं कि मैं सऊदीया के इलाके में बड़ा फिरा, एक दफा रियाज के एक जेलर से मेरी मुलाकात होती है और मैंने उससे पूछा कि तुझे कितना अरसा हो गया है। माशाल्लाह जी, हमारे आज के मुअज़्ज़ज़ मेहमान, हमारे दिलों, नौजवान के दिलों की धड़कन, हम सब के दिलों की आन शान हजरत कारी हारून यासर बगवी हाफिज़हुल्लाह ताला तशरीफ ला चुके हैं। मैं सिर्फ चंद बातें आपसे करके बात को ख़त्म करता हूँ। जी जी जी, तवज्जो करें। कहते हैं कि सऊदीया से मैं एक रियाज में जेलर से मुलाकात हुई और मैंने उससे पूछा कि तुझे कितना अरसा हो गया है। इस जेलर से मुलाकात करते हुए पूछा कि तुझे कितना अरसा हो गया है कि तू यहाँ पे ड्यूटी कर रहा है। उसने कहा मुझे 30 से 35 साल का अरसा हो गया है, मैं यहाँ पे ड्यूटी कर रहा हूँ। और बात बड़ी सुनने वाली है। कहते हैं कि रोज कैदी आते हैं, रोज चले जाते हैं। कहा कोई एक नई दास्तान सुनाओ, कोई नया तजर्बा सुनाओ। कहता है एक तजर्बा करता हूँ, हर रोज एक तजर्बा करता हूँ और मेरा 35 साल का तजर्बा है। अल्लाह की कसम कोई बंदा ऐसा नहीं है कि वो मैंने तजर्बा किया उस पर पूरा उतरा हो। कहा क्या मामला है? वो बड़े हैरान हुए। तवज्जो करें। कहते हैं कि जनाब मैंने उससे पूछा क्या मामला है, तो वो कहने वाला कहता है कि मैं आने वाला जो जेलर, जो कैदी होता है ना,
اس کا بازو پکڑ کے اس سے سوال کرتا ہوں، کیا آج تو نے فجر کی نماز جماعت کے ساتھ پڑھی ہے؟ دو باتیں ہوتی ہیں، یا تو اس بندے نے فجر کی نماز سرے سے پڑھی نہیں، اگر پڑھی ہے تو جماعت کے ساتھ اس نے نہیں پڑھی۔ اس نے کہا اللہ کی قسم 35 سال کا عرصہ ہو گیا ہے، کوئی بندہ ایسا نہیں ہے کہ جس نے فجر کی نماز جماعت کے ساتھ پڑھی اور وہ جیل کے اندر آ گیا ہو۔ تو آج ہم کہاں گھولے پھرتے ہیں کہ کہاں جناب ہم دنیا دار لوگوں کے پیچھے لگ کے اور ان کی باتوں میں آ کے ہم دنیا کی رنگینیوں میں اپنے آپ کو ڈھال کے اپنے اوپر پریشانیوں کا غموں کا بوجھ ڈھال لیتے ہیں۔ دوسری بات بڑی اہم ہے، آج کے اس معاشرے میں ہر بندہ پریشان ہے، ہر دوسرا تیسرا پریشان ہے، کہیں کاروبار کی بندش ہے تو کہیں جناب سارا ٹبر کمانے والا ہے، پوری پھر بھی نہیں پڑتی، اور کہیں جناب میاں بیوی کے جھگڑا ختم ہونے کا نام ہی نہیں لیتا، تو کہیں بیٹے اور بیٹیوں کے رشتوں کے حوالے سے ماں باپ اس قدر پریشان ہیں کہ بیسیوں گھرانے رشتہ دیکھنے آتے ہیں، اللہ کی قسم سر پکڑ کے بیٹھ جاتے ہیں کہ کئی گھر آئے رشتے کے لیے، رشتہ دیکھ کے چلے گئے لیکن رشتے کے لیے ہاں نہیں ہوتی۔ آخر اس کی کیا وجہ ہے؟ کبھی میں بیٹھا ہوں تو اچانک گھر کے اندر مٹی کے ڈھیلے آتے ہیں، کبھی پانی کے چھٹے آ گئے، کبھی جناب خون کے چھٹے آ گئے، کبھی گھر میں اکیلا بیٹھا ہوں کوئی چیز حرکت کرنا شروع کر دیتی ہے اور طبیعت میں دن بدن غصہ آتا ہے، دیکھنے والا جو سامنے والے کو دیکھتا ہے اس طرح لگتا ہے کہ لگتا یوں ہے کہ یہ بندہ میرا اتنا دشمن اور مخالف ہے، دل کرتا ہے اس کو جان سے مار دوں۔ آخر اس کی کیا وجہ ہے؟ وہ آج سے 1450 سال قبل جو کائنات کے امام علیہ السلام نے ہمیں تعلیمات دی تھیں، جو ہمیں سبق پڑھایا تھا، آج ہم نے وہ سبق چھوڑ دیا۔ اللہ کی قسم وہ چھوٹی چھوٹی غلطیاں ایک پہاڑ بن کر ہمارے اوپر جادو جنات کی صورت میں مسلط ہو جاتی ہیں، تو پھر جناب ہم کیا کرتے ہیں؟ پھر بے بس ہو جاتے ہیں، ہم ان جادوگروں کے کاہنوں کے پاس جاتے ہیں جو فٹ پاتھ پہ بیٹھے اور سڑکوں پہ بیٹھے ان درباروں مزاروں حجروں میں بیٹھے ہوئے اور جناب لوگوں کی قسمت کو جگانے والے، اپنے پاس کھانے کے لیے 2 وقت کی روٹی نہیں ہے، پہننے کے لیے تن پہ لباس نہیں ہے، ہم پھر ان لوگوں کے پاس جناب جاتے ہیں، 3 طرح کا نقصان کرتے ہیں۔ پہلا نقصان اپنے مال کا کر بیٹھتے ہیں، اس نے جتنے پیسے مانگے ہم اپنی جیب سے دینے کے لیے مجبور ہو جاتے ہیں۔ اللہ کی قسم کائنات کے امام علیہ السلام نے فرمایا تھا ایسی کمائی جو کسی سے مجبوری کی صورت میں لی جائے وہ تم پر جائز نہیں ہے۔ تو آج ہم مجبور ہوتے ہیں، جتنے منہ سے مانگتا ہے ہمیں دینا پڑتے ہیں۔ دوسرا نقصان یہ کرتے ہیں، اپنی بہن، اپنی بیٹی، اپنی بہو، اپنی ماں، اپنی بہن کو اس کے پاس لے جاتے ہیں، نعوذ باللہ الیاذ باللہ عزت کا سودا کر بیٹھتے ہیں۔ اور تیسرا نقصان اس کاہن جادوگر کے پاس لے جا کے یہ کر بیٹھتے ہیں کہ جناب وہ ہمیں ہاتھ دیکھتا ہے اور ہم اس کی ہاں کے اندر ہاں ملاتے ہیں، 2-4 ہمیں باتیں بتاتا ہے، ہماری نفسیات کو پڑھ کے ہمیں کہتا ہے کہ آپ سے یہ فلاں کام ایسے ہوا ہوگا، آپ نے ایسے کیا ہوگا اور یہ ہوا، ہم اس کی باتوں میں آ کر انجانے میں آ کر اس کی بات کی تصدیق کر دیتے ہیں۔ صرف میری زبان سے اتنے الفاظ نکلے، من اتا عرافا او کاہنا فصدقہ فیقال، کائنات کے امام علیہ السلام نے فرمایا جو بندہ کسی کاہن کے پاس آیا، کسی نجومی کے پاس آیا اور اس نے اس کی ہاں کے اندر ہاں کو ملا دیا، جس طرح اس نے کہا جو تو کہتا ہے ویسا ہی ہے، تو بڑی پہنچی ہوئی ہستی ہے، تیرا کوئی مقابلہ نہیں کر سکتی، ایرے گیرے کو بھی اس کے پاس لے کے چلا جاتا ہے اور جناب وہ بڑی پہنچی ہوئی ہستی ہے، ہمارے اندر کے سارے حالات بتا دیتی ہے،
सिर्फ मेरी जुबान से इतने निकले हुए अल्फाज हैं। कायनात के इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया था, कहा जो किसी काहिन के पास आया, किसी नजूमी के पास आया और उसकी हाँ के अंदर हाँ मिला देता है, तो अल्लाह के पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया 40 दिन तक उस बंदे की नमाज कोई इबादत कबूल ही नहीं है। अगर मर गया तो दीने इस्लाम पर नहीं मरेगा, वो कुफर की हालत में मरेगा। क्यों ना हम अपनी इन बीमारियों का इलाज खुद करें। ये हमारे पैगंबर अलैहिस्सलाम ने बताया है और हम परेशान होते हैं। हर बंदा कर सकता है, कोई मुश्किल नहीं है। हम सुबह शाम पढ़ते हैं। कायनात के इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया, जो बंदा फजर की नमाज के बाद ये दुआ 100 की गिनती पूरी कर लेगा, ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहू लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्ली शैइन कदीर, 100 की गिनती उस बंदे ने पूरी की। कायनात की सच्ची और सच्ची नबुव्वत वाली जुबान से निकले हुए अल्फाज हैं, उस बंदे पर कभी जादू नहीं होगा। हम क्यों ऐरे गहरे के पास जाते हैं और हम अपनी इज्जत का भी सौदा करते हैं, अपने ईमान का भी बेड़ा गर्क कर बैठते हैं, अपने पैसे भी उसके हाथ में दे देते हैं। क्यों ना हम खुद अपना इलाज करें फजर की नमाज जमात के साथ। और ये दुआ है। और मुझे बड़ी खूबसूरत बात याद आई, सऊदिया के एक बहुत बड़े मुफ्ती हैं शेख वहीदुस्सलाम अल बाली हाफिज़हुल्लाह ताला, उन्होंने एक किताब लिखी है और उस किताब के अंदर ये वाकया नकल करते हैं। ये वाकया मैंने पढ़ा, मेरा ईमान और ज्यादा हो गया। कहते हैं कि मैं एक मरीज का दम करने के लिए गया, उसके अंदर जिन हाजिर हो गया। उस जिन से मैंने कहा कि इससे निकलकर मेरे अंदर आ जा। उसने कहा, अल्लाह की कसम, अगर आज तूने ये दुआ 100 मरतबा ना पढ़ी होती तो मैंने तेरे अंदर भी आ जाना था। और बड़ी मजे की बात यह है, मैंने हदीस पढ़ी थी, मेरा ईमान था। मैंने जब ये वाकया पढ़ा, अल्लाह की कसम ईमान और बढ़ गया। और हम कोई आमिल नहीं हैं, हम कोई मुआलिज नहीं है, लेकिन हम हल्का फुल्का दम दारू कर लेते हैं। कायनात के इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम की इस हदीस पर अमल करते हुए मेरा ईमान था। मैंने भी एक मरीज का दम करते हुए उस जिन से कहा, इससे निकलकर मेरे अंदर आ जाए। उसने कहा, तेरे अंदर नहीं आना। ये सारी तालीमात हक और सच हैं। वजह यह है कि आज हमने यही मेहनत वाला जो काम था हल्का फुल्का वो छोड़ दिया। पंजाबी में कहते हैं कि पक्की पकाई खीर साढ़े सामने आ जाए ते असी वो खा लिए, सानू आप ना पकावनी पवे। तो अल्लाह ताला से दुआ है, अल्लाह ताला हम सबको अमल की तौफीक अता फरमाए। आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।